जंगो बाईना धन्यवाद। भगवंता जन्म सीता बय्या बाबालिरकुन, गुरुउलकुन नावा पादाभिवंदन। बारी कियाना इत्तेके, इतने माता धर्म मावा कीम उंदी सोईने। मावा धर्म तिसरे मासी मंता। बोना जागा ओले। इंके मावा सूड़ांतो मागा। कोयतुर तगा नालुंग संघालु, पटाड़ी तगा नालुंग संघालु, तोटी तगा नालुंग संघालु, कोलम तगा नालुंग संघालु। बोना बोना संघम ओने। वीर समदिर उंदी आयाना। नेंड राजकोट सेवा समिति ताल मावोर अर्जु गुरुजी, श्रीराम अर्जु, ओर 10 साल प्रयत्नम कीसेर मंतोर, इदु जाति उंदी आयाना, गोंडवाना जाति उंदी आयाना इंदी राजगोंड सेवा समिति तरफुन प्रयत्नम कीसेर मंतेर। बती जाति उंदी आसिर सेल्ले, इदु जाति बहान उंदी आयाना, इत्तेके बत्तरी उंदी सरी, सरी पाजके। अतलासी जंगुबाई दीक्षा स्टार्ट आता। समदिरकुन उंदी कियान लासी स्टार्ट आता। उंदी कीवाते आंतोम बती इदु दीक्षा पेतेके बतल नाकुन लाभम मंता। नावा स्वयंगा नन बतल लाभम इत्तोनो वेहंतोन नेंडु। नन LIC तगा असिस्टेंट जॉइन आतोन नना। Junior assistant. रंडु प्रमोशन वाता। मल्ला AO आयाना। AO promotion वाया इत्तेके तानका कंपटीशन मनांता। बती नन बच्चोर काम कीते गिर प्रमोशन वासेर सेल्ले। नाकु नीने उंदी दिया, रघुनाथ सार ना फोन नंबर एत्तोन नना। एच्ची सार इदु दीक्षा बहान पीवाल, नन दीक्षा पियांतोन। इत्तेके सार बतल कीतोर इत्तेके शंभु मंतोर। मावोर परसवाड़तोर शंभु दादाल मंतोर। ओना नंबर सीते। मिमट उंदी जोका गोंदिता दर्शन की। नन शंभु दादाना नंबर सीतोन, नंबर सीते। परसवाड़ा सोत्तोम। आगटल ममट शंभु दादाल नना गोंदी सोत्तोम। गोंदी सोत्तेके नाकु अदु गिर उंदी अदृष्टम पाजे। बोर इत्तेके ओर आगा सोत्तेके कट्टो। अदु गिर बोन अदृष्टम मंता ओले दांतो। आगा सोत्तेके जंगुबाईना अदु प्लेस तगा काल वाटतेकेने नावा मोत्तम माइंड चेंज आता। शक्ति, शक्ति वाता नागा। माइंड चेंज आता। अगा बयतुन उंदी नन पूस कीतोन की प्रमोशन वाता, नावा पजेटोर उन प्रमोशन वाता, नाकुन बारी वाई माके। नाकुन प्रमोशन वायाना। इत्तेके अदु प्रमोशन लासी, नन दीक्षा पीतोन की, दीक्षा पीतोन इत्तेके उंदी 15 दिया रोपोने सेपरेट लिस्ट वाता नाकुन प्रमोशन ता। कोरोना ही कोरोना वाता। अदु बयना शक्ति। आना आता की नन ऑफिसर आतोन खराले, बती नन अधिपति आयाना। इद प्रांतुन नन हेड आयाना। इत्तेके नेक्स्ट इयर, मल्ला संवत्सरम दीक्षा पीसी बाईकुन उंदी पूस कीतोन की नन आशीर्वाद सीम बाई, नन मैनेजर आयाना। मैनेजर आयाना इत्तेके नेक्स्ट दीक्षा पीतोम इत्तेके मैनेजर आतोन। मल्ला मावा मरी ओन IIT तगा सीट वायाना, वाता। पेली MBBS सेल्वे गिर होम्योपैथी वाते गिर अंता बती डॉक्टर आयाना। डॉक्टर कोर्स वायलेके वाता। इंके इविर गिर फोर्थ इयर तगा मंतेर, फाइनल इयर तगा मंतेर इविर गिर। सो आनु प्रमोशन तगा खम्मम सोत्तोन, 3 साल आगा बत्तोन। पटेल बसके वांतिरा करू, बसके वांतिरा करू इंतोन। तो नन बयन उंदी पूस कीतोन, कमीत कमी नाकुन करीमनगर सीम बय इद साल। नना लांग समदिरकुन लांग आतोन, दीक्षा गिर कठिन आसेर मंता, चोरलंग बंदा, मावा लिविरे पीवाल। मावा बाई नना। अगा बोर सेल्लेर खम्मम तगा। मरि इविरे पीवाल, समदिरकुन लांग आतोन। साधु नेक्स्ट मूडव संवत्सरम काल कीर्तिके बयन, नाकुन करीमनगर सेल्लेके निर्मल सीता, ट्रांसफर। अक्कर करुण वातोन नना। सो इदु बयन शक्ति। बयन शक्ति बहान वांता, बहान पूस कीती निमे, नन गिर पूस कीतोन रेंज करुण जी बय नन बयन नाकुन आशीर्वाद शक्ति सीता की, सियो। नेकी बाजन। नेंड अत्तुन गट्टिगा नना बये तोड़ वर्कशर मंतोन इत्तेके नागा गिर शक्ति मंदना। शक्ति सेवा बतल काल केत्तेके बताय आयो। सोना उंदी नना वेहवाल बतल इत्तेके पूस महीना मनम नेकिते मनंतोम। नेंड दीक्षा पीवाली, पीवे की काई लोकुर मनंतेर। नेकी नियमतेर मनंतेर। बती मिगता 11 महीनांग मंतांग की। मिगता 11 महीना, 11 महीना तगा 22 दियांग मनम नेकिते मनाना। मोत्तम 11 महीना मनवेक गिर 22 दिया। अव बहु 22 दिया इत्तेके उंदी अमावास्या वांता, उंदी पुन्नमी वांता। अमावास्या नेटी दिवे निरसिसी उंदी सीयुं मिनट। अदु दीपम तगा लीनमై, जंगोबाईना भक्तिते लीनमై मीवुट काल केरा, मीवा काम आयवेके नाकु वेहा। खच्चितंगा अंता। ई 11 महीना तगा 22 दिया, पूस महीना ता 30 दिया। इच्चोर कमीत कमी इच्चोर की तप्पकुंडा समदिना रोन रोपो धनधान्य सुख शांति मना। सो इदु संस्कृति समदी वेहाना इत्तेके रघुनाथ सार मंतोर, मावोर पाटलाल मंतोर, वेहांतेर, नना नावा रंड गोष्टी इगने समाप्त कींतोन। जय सेवा।